पूरा करदी। बाकी हर कोई आखदा ऐ, अज्ज कोई पुत्तर बाहर कमाई करने लेई जंदा ना, सारे उसी फोन करियै आखदे, "मेरे लेई ओह् लेआयां।" पत्नी आखदी, "मेरे लेई सूट लेआयां।" पर इक मां इक ऐसी ऐ जेह्ड़ी पुत्तर गी बार-बार पुछदी, "पुत्तर, रोटी खाद्धी ऐ कि नेईं? सोने गी बिस्तर मिलेआ ऐ जां नेईं?" और अज्ज मां जेह्ड़ी रोआ करा करदी, विलाप करा दी ऐ, और उस तट दे कंढै वृंदावन, जित्थै राधा रानी दा वास ऐ, कदें उद्धर दिक्खा दी, कदें उद्धर दिक्खा दी, मेरी कोई रक्षा करे। और रोई रोई मेरी माताओ भगवान गी याद करा दी, और भगवान गी याद करियै गला करा करदी, तुस भी कन्नै कन्नै बोलो, जय जय श्री राम। और बंधु, जेह्ड़े सतगुरु दी इस जगह दे उप्पर वास ऐ, बिना भागे दे बंधु एह् भागवत नहीं मिलनी। और तां भक्ति देवी जेह्ड़ी रोई रोई भगवान गी गला करा करदी कि मेरा कोई कष्ट दूर करो। और भगवान गी गला दी, जय जय श्री राम। आखदे जिन्हां दे हत्थ ने उत्ते, उंदे भाग जाणगे सुत्ते। जिन्हां दे हत्थ ने बश्कार, ओह् ना आर ते ना ओह् पार। ओह् फिर सिद्धे बतरनी नदी गुरु। जिन्हां दे हत्थ ने थल्ले, उन्हां दे कुछ नहीं पैना पल्ले। इसलेई जिंदे हत्थ है नी, ओह् हत्थ चुक्कियै ताली दा सेवन करा करो। आखदे, जो सत्संग में आकर के भजन नहीं गाते हैं, वो अगले जन्म में गूंगे बन आते हैं। जो सत्संग में चल करके, इन पांवों से चल करके भागवत में नहीं आते हैं, वो मेरी माताओं अगले जन्म में बिना टांगों के आते हैं। और जो सत्संग में आकर के, जो भागवत में आकर के भजन नहीं गाते हैं, दान नहीं करते हैं, वो अगले जन्म में गूंगे बनी आंदे, अंगहीन बनी आंदे। फिर पता लगदा, भगवान शास्त्री होर गलांदे हे जे नां लेई दे ना बड़ा चंगा। इसलेई मेरी माताओ, हून भक्ति देवी जेह्ड़ी ऐ ना, रोआ करा करदी, विलाप करा दी, मां ऐ, मां दा पुत्तर बीमार ऐ, मां नहीं दिक्खी सकदी। बंधुओ, 9 मास साल उसी गर्भ दे विच धारण कीते दा होंदा। अज्ज इक मां दा पुत्तर तुरी आना ते बंधुओ, मां ना रोई रोई मरी जंदी ऐ। उ'नें मावें गी पुच्छो जिंदे पुत्तर बिछड़ी गेदे, और बंधुओ, मावां अज्ज रोई रोई भगवान गी चेता करदियां। तां शास्त्र आखदा, किन्ने कतल धियां दे कर दित्ते, तुसी खूहां दे खूह भर दित्ते। अज्ज हर कोई आखदा ऐ, "मिगी पुत्तर चाहिदा, पुत्तर चाहिदा।" पुत्तर चाहे कुपुत्तर होई जा ना, फिर समझ आंदी। तां शास्त्र आखदा, किन्ने कतल धियां दे कर दित्ते, तुसी खूहां दे खूह भर दित्ते। पुत्तर पुत्तर करदे ओ, इक दिन पछताओगे, जद कुड़ियां ही नहीं रहणगियां, पुत्त किवें ब्याहोगे? समें आइए। और जेह्ड़े पुत्तर है ना, पुत्त बंडोन जमीनां, धियां दुख बंडोंदियां ने। पुत्तर जमीनें गी पौंदे ही, तुंदी जेह्ड़ी कमाई दी पूंजी है ना, उसी पौंदे, तुंदे दुख गी नहीं। और जे धी हजारां कोस भी ब्याही दी होऐ ना बंधुओ, उसी उत्थे फोन जाना, "मेरी मां बड़ी बीमार ऐ, मेरा प्यो बड़ा बीमार ऐ।" बंधुओ, उत्थों रोंदे आंदी, चिल्लांदे आंदी, सारे समाज गी।